रिपोर्ट अब्दुल मालिक बलोच, फैजगंज से। तालुका फैजगंज का हेडक्वार्टर शहर चक पक्का चांग में शदीद गर्मी की लहर, ऊपर से बर्फ़ की शॉर्टेज। बर्फ़ बेचने वाले दुकानदारों और शहरियों का एहतजाज। शहरियों और बर्फ़ बेचने वाले दुकानदारों ने एहतजाज करते हुए मीडिया को बताया, पक्का चांग शहर में बर्फ़ के 2 कारखाने होने के बावजूद शहरियों को बर्फ़ नहीं मिल रही। पक्का चांग शहर के आसपास वाले शहरों में बर्फ़ बेची जाती है। बर्फ़ कारखानेदार अवाम को दोनों हाथों से लूट रहे हैं। सारा दिन अवाम बर्फ़ लेने के लिए परेशान है। दुकानदार और शहरी दूसरे शहरों से भी भारी रकम देकर बर्फ़ मंगवाने पर मजबूर हैं। शहरियों ने डिप्टी कमिश्नर खैरपुर और असिस्टेंट कमिश्नर फैजगंज से मुतालबा किया कि बर्फ़ माफिया के खिलाफ एक्शन लिया जाए और शहरियों को रिलीफ फराहम किया जाए। तहसील फैज़गंज का हेडक्वार्टर पक्का चांग शहर में शदीद गर्मी की लहर, ऊपर से बर्फ़ की शार्टेज। बर्फ़ बेचने वाले दुकानदारों और शहरियों का एहतजाज। शहरियों और बर्फ़ बेचने वाले दुकानदारों ने एहतजाज करते हुए मीडिया को बताया, पक्का चांग शहर में बर्फ़ के 2 कारखाने होने के बावजूद शहरियों को बर्फ़ नहीं मिल रही। यार, बर्फ़ असांखे नथी मिले, अलाए छा मसइलो आहे। जेका बर्फ़ आहे सभु ॿाहिरि कढे था छॾनि। बिया रोड जी 150 रुपया असांखे मथे थो मिले, पर मिले थो त असांखे बर्फ़ ॾियो न। छा लाइ छो न ॾियनि? सुबुह जो 10 बलाकियूं ॾियनि था, वरी सॼो ॾींहुं मखियूं था मारियूं। छा कयूं असां? बर्फ़ नथी मिले, छा कयूं? वञूं था उते त बाबा, त तव्हांखे बर्फ़ ॾिनी आहे, तव्हां होलसेल करे छॾी आहे। बाबा, होलसेल ڪاڏو ڪئي آهي اسان؟ असांखे बर्फ़ मिले त जेको हलायूं न। ॿाहिरि हिन जे करे लालच तरफ़ 100 200 मथे था वठनि तॾहिं। असांखे 550 रुपया बिलाकी था ॾियनि, जंहिं बिलाकी जो 30 किलो वज़न आहे। जेका प्रेस बर्फ़ आहे, जेका भली बर्फ़ आहे, जंहिंजो 3.5 मण वज़न आहे, 500 रुपए में ॿाहिरि भिरियाट नौशहरे मोकिलींदा। असांजे शहर जा फटा सुका पिया आहिनि सॼा। हीउ फटो आहे तव्हांजे साम्हूं, तव्हां ॾिसो। ऐं सॼो ॾींहुं बर्फ़ आहे। सुबुह जो 10 बलाकियूं ॾियनि था, शाम ते असांखे बर्फ़ नथी मिले। नंढड़ा मासूम सगीर आहिनि, जेके पाणी जे लाइ, थधे पाणी जे लाइ तड़पंदा था तनि। इन जे करे असांखे गुज़ारिश आहे त असांखे बर्फ़ ॾिनी वञे, शहर में बर्फ़ पूरी कञे ॿाहिरि। पक्का चांग शहर के आसपास वाले शहरों में बर्फ बेची जाती है। बर्फ खाने कारखानेदार आवाम को दोनों हाथों से लूट रहे हैं। सारा दिन आवाम बर्फ लेने के लिए परेशान है। दुकानदार और शहरी दूसरे शहरों से भारी रकम देकर बर्फ मंगवाने पर मजबूर हैं। कैमरामैन हुमरान हैदर, अब्दुल मालिक बलोच, आप बोल न्यूज़, फैज़गंज।